जय जोहार संगवारी हो, मैं आप मन के छत्तीसगढ़िया अमेरिकन नीरज शर्मा। मैं आप मन ल बताने वाला हूँ कि आज मैं काम कहाँ करता हूँ। तो ये पीछू में जो दिखत है डेल्टा के बिल्डिंग, डेल्टा एयरलाइंस यूएस के सबसे बड़े एयरलाइन है, वही में मैं काम करता हूँ। तो संगवारी हो, ये वीडियो बहुत ही इंटरेस्टिंग होने वाला है। मोर ऑफिस से घर के बीच में का का पड़थे, सब मैं रिकॉर्ड करके आप मन ला दिखाने वाला हूँ। आप मन का का सोचथा ये बारे में, बिल्कुल कमेंट करके बताहा, अपन संगी मन संग शेयर करिहा एला, और मोर यूट्यूब चैनल ला बिल्कुल सब्सक्राइब करके रखे रहा। इसने अच्छा अच्छा वीडियो बना के भेजों मैं हा। ये मोर ऑफिस के पार्किंग लॉट है। अब शुरू से बतात हूँ, मोर ऑफिस के दे एंट्रेंस है, सामने दिखत है दू ठन बिल्डिंग, तउनो मोर ऑफिसेज के बिल्डिंग है। और ए दे मोर ऑफिस के नाम है वर्ल्ड हेडक्वार्टर डेल्टा। और ए दे एंट्रेंस है, ए दे अब मैं अपन घर तरफ जात हूँ। और ये मोर ऑफिस के कैंपस है और ये सब पार्किंग लॉट हमर ऑफिस के है। और ये आधा ऑफिस है, समझ लेवा, आधा ओ पार के पूरा पार्किंग वार्किंग तो अभी दिखतेच नहीं है, बहुत बड़े है एकदम ऑफिस एरिया है। तो रास्ता के सब वीडियो मन ला मैं फास्ट फॉरवर्ड कर करके दिखाहूँ, नहीं तो वीडियो बहुत लंबा हो जाही। और आप मन देख सकत हा यहाँ के एक्सप्रेसवे ला। मैं आप मन ला बताने वाला हूँ कि यहाँ ला एक अलग से लेन बने रहिथे, जेमा दू और दू से ज्यादा जे गाड़ी में बैठे हैं, ती मन बस जा सकत है, और कोनो इलेक्ट्रिक कार है, ते मन जा सकत है। तो आप मन एती, मैं आप मन ला एदे दिखात हूँ। तो ये लेन ला एचओवी लेन किथे। और ये दे दू ठन लाइन बने है ना, ये आखिरी लाइन में केवल वही गाड़ी आ सकत है, जेमा दू और दू से ज्यादा आदमी बैठे हैं, या फिर जेकर लंग इलेक्ट्रिक कार है। तो ऑफिस टाइम के ट्रैफिक ला छांटे बर ना अइसने करे रहिथे इहाँ ला। और सामने में जो बड़े बड़े बिल्डिंग दिखत है, ते मन सब बिल्डिंग मन ना इहाँ के डाउनटाउन एरिया है, हो इहाँ के बड़े बड़े हजारों ऑफिस है। रास्ता में आप मन ला ना लॉटरी के एक ठो बोर्ड दिखाहूँ, ए दे, एमा तो कहत हे 392 मिलियन डॉलर और 225 मिलियन डॉलर, जो कि करीब, you know, 21 अरब और 37 अरब रुपया के आसपास होथे, जो जीतही तेला ओतके कन मिलही। अब आप मन ला दिखाने वाला हूँ कैपिटल बिल्डिंग। ए दे, ये सुनहरा कलर के जो बिल्डिंग दिखत है ना, ते है यहाँ के स्टेट गवर्नमेंट के बिल्डिंग है। यहाँ सब राज्य से रिलेटेड सब काम होथे। और ए दे, फिर हमन हाईवे में पहुंच गए हैं, एकदम फास्ट फॉरवर्ड कर दे हैं हम। और आप मन ला आगे जाके अब मैं है ना कोका कोला की बिल्डिंग दिखाहूँ। कोका कोला जो आप मन पीथा नहीं, ओकर पूरा वर्ल्ड हेडक्वार्टर जो है अटलांटा में है। और अटलांटा में कोका कोला की म्यूजियम भी है। और आप मन ला जूम करके मैं दिखात हूँ, हरे दे बिल्डिंग कोका कोला के, लिखा है कोका कोला। और म्यूजियम में तो शुरू से लेके अभी तक के जतका कोका कोला के सैंपल है, आप मन ना ओमे जाके टेस्ट कर सकत है। और दे हर जॉर्जिया टेक कॉलेज इहाँ के बहुत ही प्रतिष्ठित, एहू पार है और एहू पार है। और वही में मैं एडमिशन लेने वाला हूँ अभी एमबीए बर, तो बहुत एक्साइटेड हूँ। और ये दे, आप मन देख सकत है पूरा डाउनटाउन एरिया मैं क्रॉस करत हूँ, डाउनटाउन और मिड टाउन किथे मन ला। और अब मैं है ना फास्ट फॉरवर्ड करके दे बतात हूँ आप मन ला। ईच मेर सब गूगल, माइक्रोसॉफ्ट, एक्सेंचर, सब कंपनी मन ए मेर हावे। ए दे, दे मेर एक ठन अउ लॉटरी के बोर्ड हावे सामने म, 392, 225 मिलियन, जैसे हमन डिस्कस करे हन। और ए दे, अब आगे जात जात हे, आने रोड पकड़ लिस। अब ये रोड सीधा जाही मोर घर तक। तो मैं एला फास्ट फॉरवर्ड करके आप मन ला ए दे दिखात हूँ। फिर कोनो मेर कुछ इन्फॉर्मेशन हुई तो फिर मैं बताहूँ, है ना। ए दे, अभी हमन आ गए हैं, ये मेर एक सैंडी स्प्रिंग एरिया है, ओला क्रॉस करत हन। अभी भी मोर घर है यहाँ ले, आप मन देख सकत है, करीब 40 मिनट, 39 मिनट दूर है मोर घर ह। ये दे सामने एक दू बिल्डिंग दिखत है, तेला किंग एंड क्वीन बिल्डिंग किथे, राजा रानी किथे हमन तो। यहाँ ला दे किंग एंड क्वीन ओकर, ये दे। ये मेर पूरा बहुत कन ऑफिस है एमा। ये दे, अब फिर ये दे फास्ट फॉरवर्ड कर देथव। आप मन रोड के मजा लेवा, यहाँ के हाईवे इसने रहिथे, अच्छा खासा ट्रैफिक भी रहिथे। अभी तो मैं ऑफिस ले जल्दी निकल गए हूँ, तेकर कारण कम ट्रैफिक मिलत हे, नहीं तो अच्छा खासा ट्रैफिक निकलथे। ये दे मस्त मौसम कर दे हे, हल्का हल्का बूंदाबांदी चलत हे, अउ आप मन देख सकत हा, अभी ये मेर थोकन ट्रैफिक ज्यादा भी हो गए हे, अउ बढ़िया ड्राइविंग करे बर बढ़िया मौसम रहिस हे। देखो, ये भयंकर बारिश होत हे, ओकर बावजूद जो ऑटो पायलट हे, तेहर बहुत अच्छा से चलथे, कोई दिक्कत नहीं होय। कभी कभी कैमरा वैमरा जब ये होथे तो मैसेज भी दे देथे कि ये दे कैमरा ये होवत हे करके, कंट्रोल ले लेके क्या। बाकी लेकिन बारिश में भी ऑटो पायलट वगैरह जो है काफी अच्छा से चलथे। देख लेवा बारिश में अटलांटा कैसे लगथे, यहाँ के हाईवे दोनों तरफ देखा तो कतका हरियाली है, पेड़ेच पेड़ एकदम। अटलांटा, जॉर्जिया, ये सब के बहुत अच्छा, यहाँ के मोस्ट ऑफ the सब सिटी में इसने रहिथे, बहुत हरियाली रहिथे, बहुत बढ़िया। अब ए पार बहुत कम दूर बाचे हे मोर घर ह। एमेर ले अब एग्जिट लेबो, एग्जिट ले के बाद जो है अपन अंदर अंदर रोड ले अपन घर। पहला आप मन अंत तक देखा, अउ जो जो मोर चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हे, आप सबसे निवेदन है कि मोला सब्सक्राइब करा, अपन कमेंट कर करके बतावा, अपन संगी मन ला जरूर शेयर करा, लाइक करा, अउ इसने आप मन के प्रोत्साहन के बहुत बहुत जरूरत है मोला। अउ आप मन आशीर्वाद, मया दुलार इसने बनाए रखिहा, त मैं नया नया वीडियो बना बना के इसने डालिहौं। अउ मोला छत्तीसगढ़ से बहुत ही प्रेम है, अपन भारत से बहुत प्रेम है, तो मोला बहुत अच्छा लगथे अपन छत्तीसगढ़ के परंपरा, ट्रेडिशन, वो सब ला अउ भाषा ला आगे बढ़ाना। तो आप मन के सहयोग के बहुत बहुत जरूरत है, तो इसने प्रोत्साहन बनाए रखिहा और जरूर चैनल ला सब्सक्राइब करिहा। बहुत बहुत धन्यवाद। जय छत्तीसगढ़, जय भारत।